ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ವೈಶಾಖ ಶುಕ್ಲದ ನವಮಿ ತಿಥಿಯಂದು ಸೀತಾನವಮಿ ಅಂದ್ರೆ ಸೀತಾ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರುವ ಹಾಗೆ ಸೀತಾಮಾತೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಪತ್ನಿ ಹಾಗೂ ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿಯ ಅವತಾರ. ಹೇಗೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸದೆ ಶ್ರೀ ಹನುಮಂತ ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬಾರದೋ ಅದೇ ರೀತಿ ಸೀತಾಮಾತೆಯನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಜೊತೆಯೇ ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಸೀತಾರಾಮರ ಅಪರೂಪದ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಇವತ್ತು ಸೀತಾರಾಮರ ಪೂಜೆ ಮಾಡುವ ಸಮಯ ಬೆಳಿಗ್ಗೆ 6:22ರಿಂದ ರಾತ್ರಿ 8:48 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ತಾಯಿಯ ಪ್ರಿಯ ನೈವೇದ್ಯ ಅಕ್ಕಿ ಪಾಯಸ. ಇದನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ರೆ ತಾಯಿ ತುಂಬಾ ಬೇಗ ಪ್ರಸನ್ನರಾಗ್ತಾರೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮನೋಕಾಮನೆಗಳನ್ನು ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಈಡೇರಿಸ್ತಾರೆ. ಸೀತಾನವಮಿಯಂದು ಈ ಸೀತಾರಾಮರ ಅಪರೂಪದ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ 1 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ದೀರ್ಘ ಸುಮಂಗಲತ್ವ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಆಯುಷ್ಯ ವೃದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ. ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮರ ಆಶೀರ್ವಾದ ಈ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ಮುಂದೆ ಬರುವ ಹಲವಾರು ಜನ್ಮಗಳವರೆಗೆ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಇರ್ತದೆ. ಮತ್ತು ಈ ಮಂತ್ರ ಕಾಮಧೇನುವಿನ ರೀತಿ ಕೇಳಿದ್ದನ್ನೆಲ್ಲ ತಕ್ಷಣ ಕೊಟ್ಟು ಬಿಡ್ತದೆ. ಎಷ್ಟೇ ಅಡಚಣೆಗಳು ಬಂದರೂ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ. ಪೂರ್ತಿ 1 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೇಳಿ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸಿದ್ರೆ ತುಂಬಾ ಉತ್ತಮ. ಯಾರಿಗೆ ಮಂತ್ರ ಜಪಿಸ್ಲಿಕ್ಕಾಗುವುದಿಲ್ವೋ ಅವರು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮರ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ತಾ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಗಣಪತಿ ದೇವರ ಪತ್ನಿಯರು ಯಾರ ಪುತ್ರಿಯರು ಅಂತ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ, ವಿಶ್ವಕರ್ಮ ದೇವರ ಪುತ್ರಿಯರು. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ನಟೇಶ್ ನಾರಂಗ್. ನಟೇಶ್ ನಾರಂಗ್ ಅವರೇ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು 3 ಹೊತ್ತು ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಸೀತಾರಾಮ ದೇವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಮಕ್ಕಳಿದ್ದಾರೆ? ಎ 1, ಬಿ 2, ಸಿ 3, ಡಿ 4. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಸೀತಾನವಮಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜೈ ಸೀತಾರಾಮ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲ್ಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನೋ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ ಶ್ರೀರಾಮ ಪದ ಚಿನ್ನಾಂಕ ರಾಮ ರಾಮೇತಿ ಭಾಷಿಣಿ. ಶ್ರೀರಾಮ ಪರ್ಯಂಕ ಶಯನ ರಾಮಾಂಘ್ರಿಕ್ಷಾಲಿಣೀ ವರ ಕಾಮಧೇನ್ವನ್ನ ಸಂತುಷ್ಟ ಮಾತುಲುಂಗಕರೇ ಧೃತ
श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा
कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी
श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता
श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा
कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी
श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता
श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा
कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी
श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता
श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्न सन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा
कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी
श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी श्रीरामपर्यङ्कशयना रामाङ्घ्रिक्षालिनी वरा कामधेन्वन्नसन्तुष्टा मातुलुङ्गकरे धृता श्रीरामपदचिह्नाङ्का राम रामेति भाषिणी। ಧನ್ಯವಾದಗಳು।